हेलो भैया दीदी भाई बहन लोगिन। आज हम अपन भोजपुरी अंदाज में वीडियो बनावत तनी। छत पर कपड़ा धोवत रहनी और हमार पति देव जी खाना खातानी। कपड़ा धोते धोते हमरा एक मन कैलक साग खोटे के अपना खेत में, तो हम कपड़ा जल्दी जल्दी धो के जातानी साग खोटे। और रउआ लगिन वीडियो में बनल रही लगिन देखी लगिन हम साग खोटे जातानी और साग खोट के आम। पूरा वीडियो रउआ लगिन के बैक कैमरा से देखाएम। वीडियो अच्छा लगी तो लाइक कमेंट करेम लगिन। देखी लगिन हम जिन घर में गईनी है दौड़ी ले लेनी है और ये अपना घर के पीछे खेत में चल आनी है साग खोटे। भाई कैमरा में देखी लगी अपना खेत में घुसतानी जातानी कैसे हमार अलुआ कितना बड़का बड़का भइल बा और ये लहसुन भी बाटे। देखी लगी आवते आवते खेत में कितना साग लौके लागल, जौन भथुआ के साग होखेला देहाती में बिहार में ज़्यादा एक एथी रहेला। केकरा केकरा भथुआ के साग पसंद बा कमेंट में बताएम लगिन जा। और जेकरा जेकरा पसंद बाटे उ आई लगिन हमरा घरे भथुआ के साग खाए। और देखी लगिन भथुआ जल्दी जल्दी खोट ले बानी, डबल खोटतानी। कितना ई बोलकुआ भथुआ हटे, केकरा यहाँ ऐसन ऐसन भथुआ होखेला कमेंट में बताइम लगिन। और देखी लगिन धनिया भी बाटे, सरसों भी बाटे। जल्दी जल्दी हमहू तुरतानी। देखी लगिन इतना जल्दी इतना तुर ले बानी। और एमे देखी लगिन देहाती भी भथुआ बा, बलकुआ भथुआ बा, दोनों भथुआ बाटे। और बगले में देखी लगिन धनिया कितना सुंदर सुंदर लौकताटे। धनिया के चटनी केकरा केकरा खाए के बाटे चल आम लगिन हमरा घरे धनिया के चटनी और साग भात खाए बहुत ही निमन लागेला। धनिया के चटनी जाड़ा के दिन में देखो तनी लगिन कितना सुंदर सुंदर बाटे। सरसों में बड़का बड़का धनिया भइल बाटे, वही में से सोचनी है 2-3 गो उखाड़ ली और हम ओकरा के उखाड़ तानी। और भथुआ पूरा हो गल बा, ज़्यादा भथुआ खोटेम तो जियान हो जाई, काहे से कि 2 जना खाए वाला बानी सन हमनी के। और भथुआ खोट लेनी। देख ली लगिन इतना भथुआ बाटे और ओकरा के पूरा अच्छा से झाड़ देतानी, जे कीड़ा उड़ा हुई तो गिर जाई। और चली लगिन अब पलाकी खोटे चलतानी। बगले में बाटे हिती हिती कोला बनैले बानी। देखी लगी ओमे पलाकी में थोड़ा सा घास हो गइल बा, लेकिन का करी मजबूरी में अकेले बानी कितना काम करी, वही से अब देखी लगी पलाकी खोटतानी जल्दी जल्दी। पलकिया के उखाड़त नहीं की ओकर पतइये खोट खोट लेतानी। इतना पलाकी भी खोट ले हम। और बगले में चौंसुर बाटे, चौंसुरुओं में से खोटे। केकरा केकरा कने ये सब साग होखेला बताएम लगिन। देखी लगिन कितना सुंदर सुंदर चौंसुर बा, जबकि चौंसुर के पकौड़ियो बड़ा सुंदर लागेला। केकरा खाए के बा हमरा घरे आम लगिन कमेंट में बताएम लगिन। देखी लगिन चौंसुरो खोटतानी जल्दी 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 खोट के भर दौरी भर ले हम। ओकरा बादवा में बगले में सरसों बाटे, जौन बलकुआ सरसों बोलेला। हमनी कने ओकरा के लाई पाता कहल जाला। और रउआ लगिन कने ओकरा के का कहल जाला बताएम लगे। चौंसुरो अब हम उतना उखाड़ लेनी हो गल। देख ली लगे अब हमार साग पूरा हो गए। अब सरसोगा में से उखाड़ लेतानी। देखी लगिन बताएम लगिन वैसन सरसों देखेम लगिन बताएम लगिन जो रउआ लगिन कने का कहल जाला उ सरसोगा के। एने करी तनी सरसोगा छोट छोट हो गल बाटे, काहे से कि ओमे पानी खादर ना देले बानी एने। और एने करिया बाटे तो सब कमासु खेत बाटे। हेने करिया बा तो यही जंगल भय रलक हटे नइखी साफ कइले, वही से देखी लगिन कितना नीमन नीमन सरसोगा बा। ई बलकुआ सरसों एकरे के कहल जाला। रउआ लगिन कने एकरा के का कहल जाला बताएम लगिन। एही में भांगो बाटे। देखो तानी लगिन केकरा केकरा सागवा खाए के बाटे बताएम लगिन। जौन वीडियो में गलती भइल हुई ओकरा के माफ़ करेम जा लगिन, काहे से कि आज हम भोजपुरी में बनावत तानी वीडियो। और अच्छा लगी तो कमेंट लाइक सब्सक्राइब